एक रागनी और लेकर के चलते हैं, बहुत ही धार्मिक रागनी है। किस प्रकार से वो माँ, श्रोताओं, आप सभी जानते हैं कि माँ के कितने भी बेटे हों, अगर किसी बेटे के पैर में भी चोट आ जाए तो माँ के दिल पे क्या बीतती है, वो माँ जानती है। किस प्रकार से वो माँ अपने बेटे की अर्थी के पास में बैठ गई और कैसे विलाप करने लगी वो माँ, जरा ध्यान से सुनिएगा क्या बताया। क्या कहने लगी? हे लाल मेरे गोपाल, कफन में मुँह छुपावे मत ना। अभी रे जरूरत तेरी देश को छोड़ के जावे मत ना। हो बेटा, छोड़ के जावे मत ना। लाल मेरे गोपाल, कफन में मुँह छुपावे मत ना। अभी रे जरूरत तेरी देश को छोड़ के जावे मत ना। ओ बेटा, छोड़ के जावे मत ना। श्रोताओं, जब किसी माँ का बेटा अपनी माँ को अकेला छोड़ करके चला जाए तो उस माँ के दिल पे क्या बीतती है, बताएं श्रोताओं, कि चांदनी रात में बरसात बुरी लगती है, चांदनी रात में बरसात बुरी लगती है, जब घर में हो लाश तो बारात बुरी लगती है। और झूठे अफसानों से दिल नहीं भरता प्रेमी श्रोताओं, झूठे अफसानों से दिल नहीं भरता, जब इस दिल में हो दर्द तो हर बात बुरी लगती है। आज ऐसा ही दर्द उस माँ के दिल में था, जिस माँ का बेटा अपनी माँ की आंखों के सामने मृत पड़ा हुआ है। किस प्रकार से पहली बात के अंदर क्या कहने लगी? क्या बताया? हो, हो। 9 महीने तक रख्या रे गर्भ में, पेट फाड़ के जाया, पालन पोषण करके स्याणा किया, तुझको पढ़ा रे लिखाया, ओ मैंने तुझको पढ़ा रे लिखाया। सेना में भर्ती हो गया तू, देशभक्त कहलाया। रणभूमि में लाल तने दुश्मन का मान घटाया, हो दुश्मन का मान घटाया। थक के बेटा के, थक के बेटा लेट ऐसा नहीं कर सकता, अपनी माँ को छोड़ करके नहीं जा सकता। एक बार तो अपनी इन आँखों को खोल, अपनी माता से तो बोल। श्रोताओं, किस प्रकार से वो माँ अपने बेटे से कहने लगी, अरे कितना दर्द है इस दिल में दिखाया नहीं जाता, कितना दर्द है इस दिल में दिखाया नहीं जाता, गंभीर है किस्सा सुनाया नहीं जाता। अरे देख लूं तेरे इस चेहरे को जी भर के एक बार बेटा, क्योंकि बार बार ये कफन उठाया नहीं जाता, बार बार ये कफन उठाया नहीं जाता। तू घर क्यों कर आ गया बेटा, क्यों चादर तान पड़्या सै? पाकिस्तान नीच सीमा पे बन बेईमान खड़्या सै। हो बेटा, बन बेईमान खड़्या सै। तेरे साथ मिटने को बेटा हर नौजवान खड़्या सै। देश का बच्चा बच्चा होने को कुर्बान खड़्या सै। हो, कुर्बान खड़्या सै। सारा देश है साथ तेरे बेटा, घबरावे मत ना। अभी रे जरूरत तेरी देश को, छोड़ के जावे मत ना। हो बेटा, छोड़ के जावे मत ना। न्यू कहने लगी वो माँ कि बेटा, मुझे ये तो बता करके जा कि मैं तेरी चिता पे रोऊं या खुशी मनाऊं। किस प्रकार से श्रोताओं, किसी शायर ने ठीक लिखा है कि किसी ने किसी से कहा है कि किसी का जुदा हबीब ना हो, किसी ने किसी से कहा है कि किसी का जुदा हबीब ना हो। और बेटे का दाग तो वो दाग है श्रोताओं, जो दुश्मन को भी नसीब ना हो। क्या कहने लगी, सुनिएगा। हो, हो, मैं गर्व करूं या शोक करूं, तेरी लिपटी लाश तिरंगे में, प्राणों प्यारी रुदन करे इस का रंग रास तिरंगे में, इस का रंग रास तिरंगे में। तिरंगे में। सारी जनता कहे रे देश की दौलत खास तिरंगे में है, दौलत खास तिरंगे में। ये सब जनता मिलने आई तो मुंह दुत्कारे मत ना। वीरे जरूरत तेरी देश को, छोड़ के जावे मत ना। ओ बेटा, छोड़ के जावे मत ना। उठ बेटा, एक बार तो अपनी माँ से बोल। न्यू कहने लगी, बेटा, कि एक मन तो मेरा ये करता है कि मैं तेरी मौत पे खुशी मनाऊं, क्योंकि तू हार करके नहीं आया। जैसा मैंने तुझे आशीर्वाद दिया था, जो भी मैंने तुझे कहा था, तूने मेरी दूध का कर्ज निभाया। किस प्रकार से वो माँ चौथी और अंतिम बातों में कैसे अपने बेटे से क्या कहने लगी, सुनिएगा इस बात के द्वारा। माँ के रुदन पर खुश होकर के 500 रुपए आदरणीय श्री डोंगर प्रमुख साहब, पहले भी काफी सम्मान, और 500 रुपए आज के कार्यक्रम के हमारे मुख्य अतिथि महोदय भाई नरदेव चौधरी जी इस रागणी पर खुश होकर के दे रहे हैं। एक बार जोरदार तालियां हो जाए साथियों, जोरदार तालियां। आइए। पढ़ाऊं अपने बेटे।